आज बारी आली तीन बेटी, तीन जमाई, पाच बेटा, पाच बोडीरो विस्तार छोडतानी मार माऊली डगरगी। आज नाती पोत, ते दादी सुकेर माई, दुकेर माई सुद्धा शामिल रहते। पण वो दादी आज मतभेद माई छेनी। सज्जनो, संत के, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बापा विना भिकारी. हमार बाई सुरेखा जयवंत राठोड, इंदूर सामती हमनेन 51 रुपयारो बहुमान छे। परमात्मा हमार याडी बोडी, हमार सासू तार, हा, बोल बोडी, हमार दादी सासू तार कन आई छ, एन पुना रूपी मनक्यारो जन्म द। अन कार्य असो सज्जनो, आज हमारे भाटेगाव तांडेर माई, वाह। हमारो नाना जेन राठोड साहेब केन ओळखच जेन। शाबास। काही महाराजेती कार्यक्रम करमेले। हा। अन काही अखिल भारतीय बंजारा कवी हमारे रामरावजी नाना। वाह, वाह। ओंदुर याडी, आज ओंदुर मंडपेर माई छेनी करतानी दिचार महाराज ओर नामेती आवगे। वाह। आणि दिचार महाराज आतानी सुंदर असो भजन करतानी ये मंडपेर माई। हा। सवार अन्नदानेर कार्यक्रम छ विजू। शाबास। संत के, याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोडवावा. सवारे दन गोडीवाळो छ। वाह। पण काहीच मनक्यारो। काही छे रे भिया। जिंदगी आयसला आयसा और कधी वधार। हा, और देणो छ रे। और देणो लागच। शाबास। आणि साधू संत कच। हा। मारी आहे नी रावे नी आहे नी। आहे नी बेटा बोली रे आहे का? आहे नी बंगला। पुण्य शांती भगवान तारकर हमार दादी आईचे सुख शांती जागातीपणा रूपी मनक्यारो जन्म करतानी 101 रुपयारो बहुमान, 100 रुपयारो बहुमान छ। काय केला सुबा? हा। हमारी जेना हमार स्वाली याडी केरे चा, कुठं आपण वेला तिथं कार्य बी आऊ। हा। अरे, पहिलेती श्रीमंत बणगे काही कोनी। हा, हा। एक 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 रुपया रकाडी विजू। शाबास। अरे, एक एक रुपया रकाडतानी हमारो, हा, हा, हीरासिंग बापू, एक एक रुपया रकाड स्वाली याडी एक एक रुपया विस्तार मांडी। मांडी, मांडी। विस्तार मांडतानी पाची पेठण वाया करतानी असो विस्तार मांडी। हा। आज बंगलाच विजू। हाव रे भिया। आज अजून पोतीपोत सुद्धा जागे छ। छ, छ, छ। आज पोतीपोत सुद्धा गव्हर्नमेंट सोरमेंट छ। हा। इथे कधी किंमत लागत छ? लागत छ रे भिया। ओ याडी बाप आपणे सारू वेला किदे छ। किदे छ। बापेर कर्तव्य छ। हा। बाप एकच बात कच। वा, वा, वा। हे भगवान। हाव। कधी कस देख ना। हा। अंकुश महाराज भजन बोलो हमार। वा। याडी बाप। हाव रे भिया। एक एक रुपया खर्च करतानी। हा। बेटा शिकाजो, बेटा शिकी जाय। शिकी जाय। भणी जाय। हा। हमारे बालाजी राठोड, इंदूर सामती सुद्धा हमने ना, 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद, सेवादास सद्गुरुन, पुण्यांकित कार्यक्रमेन सुरुवात। म्हणजे काय केलं छू म? जगेम कोई केरी छेनी। आपण केरे ते, सारी जग मारो छ, सारी जग मारो छ, बालबच्चा मार छ, नातीपोत मार छ, जगेम कोई केरी छेनी। छेनी। वा, वा। करतानी जीवने माय संत के, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? जाएगा। मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसार कर जाएगा। पण मुट्ठी बांधून आया था, एक जण हात पसार जगेम केर पुरुष। केरी कोई छेनी। अब काही लोक चले गेले। वा। काही लोक चले गेले। नाते लढाई बाजरे। बाजरे। काही लोक चले गे। चले गे। आम्ही अतराच रे गे। अतराच बेटे बिचारे। अब इथून भजनेरो छंद छ। छंद छ। इथून भजनेर आवड छ। आवडेवाळी जत्रा दिने वत्रा फेरा बोचारे ताऊ। आवडेवाळी। आणि आवडी छे कसे? इथं पिसा कोनी केवे? अरे रे बडा। मारा पिसा बोलो। आई तू बोलो। मच कोनी। हा, हा। आता जताई गाव आहे, आज पिसा बोले कोनी। है, अजिबात बोले कोनी। उच्च किंमत कमायची आहे। हा, कमा, कमा। हा? अडाणी रुपये। पिसार बात छेनी। हा। पिसा खूप केरेचा। हा। प्रॉपर्टी कामी आवच। हा। बंगला कामी आवच। पिसा तिसरे मनक्या मोल मळेवाळा वेतो। हा। तो ये पाच बेटार बिन काही पिसा कमी छेनी, ओर याडी वापिस ले लेते भगवान की। अरे मग काय मरगो चुका मन क्यों केरू तू? मार भाईच नानक्या। कमाल वाटते बात। आणि एक तो मार साडभाऊ बी छा। हा। बाजू तरी पैदा वेगळा। माती नानक्याच। ई मोटो। मग मोटोच। आंडान जुगाडो, मोबाईल सदर। काही छे मारा। नानक्या साडभाऊच। हा। आपण एप्रिल तारीख, एप्रिल 5 तारीखेन वाया हुयो काका। हा, हुयो। हा, वाया हुयो। कपडा लेगो वाया। मग काय डीजे बीजे कोनी लेगो? हे कोनी लेगो। डीजे बीजे वाया कोनी, पोरा देवी की चार डबडा मंगायो। चार डबडा बलाय। चार डबडा बलायो। आंगांग डबडा। आंगांग डबडा। वेतुडी वसो सोबरो दो। मग वेतुडी वेगो होतो मग। 10,000 एक कोट। हा, बरा। हा? मग वेतुडी हुयो होतो मग भजने भजने सेज वात भूलगो। हा, महाराज चुकरन भूलगो। मग महाराज चुक भजन बोल रोज के वो वात छोड दिनो। हा, हा। यार वात दिनो। हा, हा। कोट घाल दिनो। 10,000 एक कोट। 10,000 एक coat. Boot. Boot. Socks. Socks. हा, हातेम कटोरी। हातेम कटोरी। छाती उपरेम दस्ती। छाती उपरेम दस्ती। गळेम तलवार। गळेम तलवार। मातेम टोपी। मातेम टोपी। टोपीन लुंग दोडार वेल। टोपीन लुंग दोडार वेल। आंगांग डबडा। आंगांग डबडा। लार लार वेतडू। हिम्मत लार लार। असो दकारो। असो दकारो। जसो जोकरच दकारो कालेन जाय जसो। सासी जोकर दकारो। काय पण म्हणा तो काय पोट सोबरी काय? अबे देख नी मागे आवा दकारो। काय ऊपर धोती ऊपर घालो, धोळो कपडा नाक करो, टिपटाप घाली लो। आणि कोणी गेलो? हा। मामा मासारू कोट लायाचं। हा। दिल्ली हरियाणा गोतो नी समज ना। ई कपडा कोण लायाचं? अप्पा टप्पा चप्पा कोण लायाचं? ई कलर कोण लायाचं रे? काही मत करे। काही बोली केलं। हा? हा। मामा लायच केलं तुम्ही मग। हा, मग केलं तू। गोरी ती लायाचू। कपडा विचार केला। आपण वेगळं देख नी। वात वेगळी पण नाटकीच वात हात लागी। वा। माया माया बंद गो। बंद गो। माया माया बंद आहे, आता मा बेसच गेलो तसे केक दिसू। हा, कर, कर। ओ उठे नाही आप। माया माया बंद गो। हो तो विचारी कर मग। म्हणजे ये महाराज लोक चले गए, दापर होप then चले गए साहब। कोणी हनू छेनी। हा? ये बेटेच कसे? हा? का बेटेच? आपण काय मानणार ना? भजने छंद मग।